चुप ये रॉकेट बाण पकेला पचर दिबरा हेलो बोलो अरे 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 गला एबे आम पिठिरे बाण फुटिबो हां आलो पूजा सार बाड़ी पटे एका एका बाण फुटौचंती काई आमुको तो डाकिलेनी हौ हौ चली जाई कि देखिबा बापा बाड़ी पछ पटे की बाण फुटौचंती फुटुची नाही पापा पापा रुह से मैंने कौन करले तांको बाडौछ कोन करले देखुछटी मो अवस्था मेरे चल रे यही मौके पळेबे गांडे सब लोग बाण फुटो देबे बाण फुटा